अभी हम देखेंगे अस वर्ड्स। अस, यू एस अस, वर्ड्स। हमारा पहला वर्ड है बस। ब अस, बस। ब अस, बस। ब अस, बस। अब हम देखते हैं सेंटेंस को। द बस इज ब्लू। लेट अस स्टैंड इन अ क्यू। द बस इज ब्लू। लेट अस स्टैंड इन अ क्यू।